बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। तो गुरु प्यारी साध संगत जी, सारे बोलो जय सीताराम। जय सीताराम। तो संत कबीर जी ने बोला है कि तीन लोक से गुरु बड़ा, गुरु से बड़ा न कोई, करता कुछ न कर सके, गुरु करे सो होई। तो संत कबीर जी, दिक्खो, अस विचार करचै, विचार दे विच सब कुछ ऐ। अस विचार निं करदे, जेह्दे कन्नै सानू कोई लाभ निं होंदा सत्संग दा। सत्संग केह् ऐ कि विचार। गुरु जेह्ड़ा ऐ, शब्द रूप ऐ, जेह्ड़ी महापुरुषें दी वाणी ऐ, चाहे ओह् गीता ऐ, चाहे ओह् रामायण ऐ, चाहे ओह् भागवत पुराण ऐ, चाहे मतलब कुछ बी ऐ, गुरु ग्रंथ साहब ऐ, एह् गुरुएं दी वाणी ऐ। इसी वाणी गी गुरु आखदे न। असें मतलब गुरु दी वाणी कन्नै जुड़ना ऐ, तां साढ़ा कल्याण होग। दिक्खो, उ'नें केह् आखेआ ऐ कि पानी में मीन प्यासी, मोहे देख कर आवे हांसी। संत कबीर जी आखा दे न कि जि'यां पानी दे बिच इक मच्छी होंदी ऐ, ओह् फिर बी प्यासी रौंह्दी ऐ। ऐसा होई सकदा कि पानी च रेहियै मच्छी प्यासी होग, लेकिन फिर बी प्यासी ऐ। क्यों? कि मच्छी गी पता निं ऐ कि में पानी च आं। उसी उसलै पता लगदा जिसलै अस पानी चों बाह्र कड्ढने आं, फिर ओह् तड़फदी ऐ। इ'यां गै संत कबीर ने मच्छी दी मसाल देइयै इंसान गी समझाए दा ऐ कि तूं मतलब परमात्मा च रेहियै परमात्मा कोलू बेमुख आं, परमात्मा कोलू दूर आं। कैह्ली? कि जि'यां उ'न्न आखे दा कि कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे वन माही, ऐसे घट घट राम है दुनिया देखे नाही। तो असें संतें दे विचारें उप्पर थोह्ड़ी गैहराई कन्नै सोचना ऐ कि उ'न्न आखेआ कि कस्तूरी इक ऐसी चीज होंदी ऐ जेह्दे च सुगंध होंदी, खुशबू होंदी। ओह् मृग दी नाभि बिच परमात्मा ने प्रकट कीती दी ऐ। मृग आखदे हिरन गी, लेकिन हिरन जेह्ड़ा ऐ इन्ना पागल ऐ कि ओह् अपनी नाभि आह्ले पासै निं दिखदा कि खुशबू कुत्थूं आवा दी ऐ, उल्टा खड़ी मुंडी करियै जंगल च दिखदा ऐ और उस खुशबू गी तुपदे, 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 भड़की, भड़की मरी जंदा ऐ, लेकिन उसी खुशबू दा पता निं लगदा। इ'यां गै संत कबीर ने उस मृग दी मसाल देइयै इंसान गी समझाए दा ऐ कि हे इंसान, कि परम पिता परमात्मा इ'यां तेरे अंदर कि जि'यां उस मृग दी नाभि बिच कस्तूरी ऐ, इ'यां तेरे अंदर राम ऐ। तू राम दे बिच ऐ, राम तेरे बिच ऐ, लेकिन तू क्यों भड़का दा? तू क्यों दर-दर खज्जल होआ दा? ओह् तां आखदा ऐ कि कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे वन माही, ऐसे घट घट राम है दुनिया देखे नाही। दिक्खो, विचार करो, असें किन्ना अपने अंदर कचरा भरी लेदा ऐ। कचरा कैह्दा ऐ? कि तुस दिक्खो कि परमात्मा दी कोई जात ऐ? जद परमात्मा दी कोई जात निं, ते इस आत्मा दी बी कोई जात निं, क्योंकि आत्मा परमात्मा दी अंश ऐ। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। कि आत्मा इक चेतन ऐ, कि जि'यां परमात्मा दा कोई रूप निं ऐ, इ'यां आत्मा दा इस कोई रूप निं ऐ। लेकिन कारण केह् ऐ कि जिन्ना चिर इस शरीर दे बिच साह् न, इन्ना चिर तूं इस आत्मा गी परमात्मा कन्नै जोड़ी लै। कि'यां जोड़ी लै? कि सत्संग दे राहें। सतगुरु दी शरण च जा, सतगुरु तुगी ओह् जुक्ति दस्सग इस आत्मा और परमात्मा गी इक करने दी। जिसलै आत्मा और परमात्मा इक होई गेई ते तेरा सारा भय, सारा डर खत्म होई गेआ। उसी आखदे निर्वैर निरभौ। तो विचार करो कि मैं गल्ल दस्सा दा हा कि जि'यां पानी दी कोई जात निं, पानी उ'ऐ पानी हिंदू पिया दा ऐ, उ'ऐ पानी मुसलमान पिया दा ऐ, उ'ऐ पानी हर कोई पिया दा ऐ, लेकिन कदें एह् पानी दी कोई जात निं। इक्को सूरज ऐ, ओह् सारें लेई इक ऐ। लेकिन जेह्ड़ी चीज इंसान दे बस च आई, ओह् इंसान ने बंडी ओड़ी और उ'ऐ इंसान दे अभिमान दा कारण बनी गेई। इस करियै कदें हवा दी कोई जात ऐ, बाजू दी कोई जात ऐ? उ'ऐ हवा जेह्ड़ी हिंदुस्तान च चला दी ऐ, उ'ऐ हवा पाकिस्तान च चला दी ऐ। जद परमात्मा दा इक ऐ, परमात्मा दियां विभूतियें गी निं कोई बंडी सकेआ, ते अस क्यों इस कचरे गी अंदर भरा दे आं? अस केह् करचै कि इक लक्ष्य करचै कि असेंगी परमात्मा ने इक इंसान बनाइयै भेजेआ ऐ और अस इंसान आं। सब तू कुछ बनने कोलू पैह्ले अस इक इंसान आं। तो मेरा आखने दा भाव एह् है कि ओह्दे बिच उन्न आखे दा ऐ कि तेरा जिसले गीता बिच भगवान कृष्ण ने गर्भ गीता बिच आखे दा ऐ कि हे अर्जुन, जो गुरु का भक्त है सो मेरा भक्त है, जो गुरु का सेवक है वो मेरा सेवक है। तो इसदा आखने दा मतलब एह् ऐ कि परम पिता परमात्मा गै इक इंसान दे चोले बिच प्रकट होइयै ते मतलब जीव गी जगांदा ऐ। जीव गी जगाने लेई गै परमात्मा सतगुरु दा रूप लेइयै औंदा कि उठ जाग, पैह्ले अपने लक्ष्य गी प्राप्त कर कि तेरा लक्ष्य केह् ऐ। तेरा लक्ष्य इक गै ऐ कि तू अपने आप दी पहचान कर। ओह् कि'यां होग? कि तेरी सत्संग च जाइयै होग। सत्संग च जिसलै तू जागा, तुगी अपने आप दी पहचान होई जाग कि में इक शरीर निं ऐ, शरीर मिगी इक रौह्ने वास्तै मकान मिले दा ऐ। एह् शरीर जेह्ड़ा ऐ, मेरे रहने के लिए एक मकान है। में कौन आं? आत्मा। आत्मा कौन ऐ? परमात्मा दी अंश। सत्संग दा मतलब गै इ'यै ऐ कि सत्त मैह्ने परमात्मा कन्नै जुड़ना। जे अस परमात्मा कन्नै जुड़े निं ते ओह् सत्संग कैह्दा? तो में तां दस्सा दा हा कि जि'यां रामचरित मानस च आखे दा कि बिनु सत्संग विवेक ना होई, तो राम कृपा बिन सुलभ ना सोई। कि बगैर सत्संग दे तेरे अंदर न्हेरा दूर निं होना। विवेक होंदा ज्ञान, लो। तेरे अंदर लो उसलै होनी जिसलै तू सत्संग जागा। दिक्खो, अस सत्संग बिच श्रद्धा कन्नै निं जंदे। सत्संग बिच जागे, सोचगे, "ओह् जागे तां केह् होआ दा?" मतलब, अगर अस सत्संग च स्हेई श्रद्धा भाव कन्नै जाचै, कि जि'यां तुस दिक्खो कि लोक आखदे न, एह् गुरु बुलाए ते बंदा झूठ मारी ओड़दा ऐ। और जिसलै गुरु कन्नै झूठ मारदा ऐ, ते उस्सै मौके जमराज दिक्खा दा होंदा ऐ, ओह् आखदा कि इ'न्नै गुरु कन्नै झूठ मारेआ ऐ, एह् हून मेरे कोल औना औना ऐ। क्यों? कि जिस घरा बिच तुगी परमात्मा दे प्राप्ति दी शिक्षा मिलदी ऐ, जिस घरा बिच तेरा जीवन दा कल्याण होना, उसी गुरु घर आखदे। गुरु घर जाइयै सेवा करो। सेवा करने कन्नै मतलब तेरा तन पवित्र होग, सत्संग सुनने कन्नै तेरा मन पवित्र होग। और गुरु घर च जो तू धन कन्नै सेवा करगा, ओह्दे कन्नै तेरा धन पवित्र होग। तो मेरा कहने दा भाव एह् ऐ कि सत्संग दे बगैर एह् जीव जेह्ड़ा भड़की जंदा ऐ, सत्संग दे बगैर एह् जीव जेह्ड़ा परमात्मा कोलू बेमुख होई जंदा ऐ। और परमात्मा कोलू बेमुख प्राणी सपने च बी सुख प्राप्त नहीं करी सकदा। क्यों? कि उसी फिर ओह् चिंता सतान लगी पौंदी। जि'यां जि'यां ओह् सत्संग सुनग, सत्संग च जाग, उसी विश्वास होई जाग कि ईश्वर मेरे कन्नै ऐ, परमात्मा मेरे कन्नै ऐ, जेह्ड़ा इस पूरी सृष्टि दा पालन करा दा, क्या मेरा पालन नहीं करग? सत्संग च जाइयै एह् बंदे गी विश्वास होंदा। तो विश्वास कुसलै होना ऐ? जिसलै अस सत्संग सुनगे, सत्संग उप्पर विचार करगे। जि'यां उ'न्नै आखेआ ना कि गुरबानी च दस्से दा ऐ कि "भई प्राप्त मानस दोहरिया, गोविंद मिलन की एह् तेरी बरिया।" कि मतलब, "अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत बाझ केवल नाम।" दिक्खो, वाणी च, एह् महापुरुषें दी वाणी ऐ, पीरें दी वाणी ऐ, पैगंबरें दी वाणी ऐ, अच्छे जेह्ड़े मुर्शद दी वाणी ऐ, ओह्दे बिच केह् दस्से दा उ'नें कि एह् जेह्ड़ा तुगी इंसानी जामा मिलेआ, एह् तेरे उप्पर परमात्मा दी किरपा होई ऐ। "भई प्राप्त मानस दोहरिया, गोविंद मिलन की एह् तेरी बरिया।" क्योंकि एह् जेह्ड़ी तेरी वार ऐ मनुष्य जन्म, एह् गोविंद कन्नै मिलने दी वार ऐ। क्योंकि अगर तू इस जन्म च गोविंद कन्नै नेईं मिलेआ, ईश्वर कन्नै नेईं मिलेआ, ते तू दुनिया च कक्ख निं कीता और तुगी पछताने पौग। अवर काज तेरे कीते न काम, कि जेह्ड़े कम्म तू करा दा, एह् कम्म तेरे शरीर कन्नै खत्म होई जाने न, लेकिन जेह्ड़ी तू सत्संग च घड़ी लाई दी होग, जेह्ड़ी तू परमात्मा दा भजन कीते दा होग, ओह् तेरा लेखे लग्गना ऐ। अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल नाम। कि कदें बी नाम जपना ते साध संगत च मिलियै जपना। जेह्ड़ा अस साध संत कन्नै मिलियै नाम जपगे, उस नाम दा कुछ मुल्ल पौग। तां उ'नें आखेआ, "मिल साध संगत भज केवल नाम।" अगर तू संत दे बगैर, सतगुरु दे बगैर नाम जपगा ते तू भड़की जागा। लेकिन साध आखे दा सतगुरु, जिसलै तू सतगुरु कन्नै मिलियै नाम जपगा, उस नाम दा तेरा मुल्ल बनी जाग। तो एह् बाणी एह् चीज आखा दी ऐ, इसी तुस विचारो कि जि'यां तुस दिक्खो, आखा कि परमात्मा इक ऐ, चाहे ओह् रामायण दिक्खो, "हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रकट होई मैं जाना।" कि रामायण बिच आखेआ कि हरि जो है, परमात्मा जो है, सर्वत्र व्यापक ऐ, सर्वत्र समान ऐ, बिल्कुल समान भाव कन्नै हर जगह। लेकिन उस परमात्मा है ते हर जगह, पर जित्थै ओह्दा सत्संग होआ दा ऐ, जित्थै कोई साधु पुरुष ऐ, उत्थै परमात्मा प्रकट होंदा ऐ। जि'यां इस धरती दे ख'ल्ल पानी हर जगह ऐ, पर उस पानिया दा अस लाभ निं लेई सकदे। अस उस पानी दा लाभ लेई सकने जित्थै नलका लग्गे दा ऐ, जित्थै खूह् लग्गे दा ऐ। इ'यां गै परमात्मा हर जगह ऐ, पर उस परमात्मा दा असेंगी लाभ निं होई सकदा। लेकिन जिसलै अस सत्संग च बौह्गे ते उत्थै परमात्मा प्रकट होई जाग। फिर असेंगी केह् होग कि साढ़ी तार कन्नै जिसलै सत्संग च तार जुड़ग, सानूं आनंद औग, सानूं मजा औग। इस करियै सत्संग जाना जरूरी ऐ। तो इ'यां गै ईश्वर हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रकट होई मैं जाना। प्रेम से प्रकट, उ'न्नै आखेआ कि प्रेम कन्नै प्रकट होंदा ऐ, है ते हर जगह, प्रेम कन्नै प्रकट होंदा ऐ। प्रेम कि'यां साढ़े अंदर होग? प्रेम होग जिसलै अस ओह्दियां कथां सुनगे। पैह्ली भक्ति तुसेंगी दस्से दा हून कि श्रवणम, कीर्तनम, विष्णु स्मरणम, पाद सेवनम, अर्चनम, वंदनम, दास्य सख्य आत्म निवेदनम। पैह्ला डंडा भक्ति दा ऐ श्रवणम, सुनना। पैह्ला डंडा सुनना। सुनना केह्? कि अस जिसलै परमात्मा दी कथा सुनगे, परमात्मा दी महिमा सुनगे, ते साढ़ा परमात्मा कन्नै प्रेम होई जाग। तुस विचार करो कि भगवान राम जिसलै महारिषि वाल्मीकि ऋषि दी कुटिया च गे, ते भगवान राम जी वाल्मीकि ऋषि गी आखन लगे, क्योंकि वाल्मीकि ऋषि ब्रह्म ज्ञानी हे, ते जेह्ड़ा ब्रह्म ज्ञानी होंदा, ओह् ईश्वर दा रूप होंदा। दिक्खने गी ओह् शरीर होंदा, लेकिन ओह्दे बिच परमात्मा प्रकट होंदा। ते जिसलै वाल्मीकि ऋषि दी कुटिया बिच भगवान राम गे, ते भगवान राम पुच्छन लगे कि महात्मा जी, मैं विश्राम करना ऐ, ते मिगी कोई अच्छी जेही जगह दस्सो जित्थै मैं विश्राम करां। तो वाल्मीकि ऋषि इक ब्रह्म ज्ञानी हे। वाल्मीकि ऋषि ने सोचेआ कि एह् ते परमात्मा ऐ, बेशक एह् इ'यां मनुष्य रूप च आए दा ऐ, क्योंकि रावण ने वरदान मंगे दा हा कि मेरी ना देवता कोलू मृत्यु होवे, ना कुसा दानव कोलू मृत्यु होवे, ना कुसा ब्रह्मा विष्णु दे हत्थें मौत होवे। इस करियै परमात्मा, उ'न्नै आखेआ कि मनुष्य गी छोड़ियै मेरी कुसा कोलू मौत निं होवे। तो इस करियै परमात्मा गै मनुष्य रूप बिच आए दे। परमात्मा ने गै राम रूप च जिसलै आए ते मनुष्य बनी आए। तो उस समय जिसलै वाल्मीकि ऋषि सोचन लगे कि इक रब होइयै, इक परमात्मा होइयै मिगी पुच्छा दा कि महाराज कोई ऐसी स्थान दस्सो कि जित्थै मिगी रौह्ने दी सुविधा होवे, परमात्मा कोलू केह्ड़ी जगह छप्पी दी ऐ? तो वाल्मीकि ऋषि ने केह् आखेआ कि हे राम, मिगी पैह्ले एह् चीज दस्सो कि केह्ड़ी जगह ऐसी नेईं ऐ जित्थै तुस नेईं रौंह्दे, थुआढ़े कोल कोई जगह खाल्ली ऐ? क्योंकि वाल्मीकि ब्रह्म ज्ञानी हे, उ'नें सोचेआ एह् परमात्मा ऐ, मनुष्य थोड़े ऐ। तो उस समय राम समझी गे कि एह् मिगी जानदा ऐ, एह् मिगी पहचानी ऐ कि इस करियै भगवान राम ने आखेआ कि महाराज, इस भेत गी भेत रैह्न देओ, मिगी एह् दस्सो कि में हून कुत्थै रवां? तो वाल्मीकि ऋषि ने उस मौके राम दे रौह्ने लेई 14 स्थान दस्से। किन्ने स्थान? 14 स्थान। पैह्ला स्थान दस्सेआ वाल्मीकि ऋषि ने कि हे राम, तुस उसदे हिरदे विच वास करो, सीता राम लक्ष्मण समेत, कि जिनके श्रवण समुंदर समाना, कि श्रवण होंदा सुनना, कन्न। वाल्मीकि ऋषि ने आखेआ कि हे राम, कि जिंदे कन्न थुआड़ी कथा सुनी सुनी, सुनी सुनी थकदे नेईं, जिंदे श्रवण एह् गल्ल आखदे न कि मी होर सुना, मी होर सुना, उसी सिर्फ सुनने दी भुक्ख रेही जंदी ऐ। हे सीताराम, उसदे हिरदे बिच तुस रवो, ओह् हिरदा थुआड़े रौह्ने लेई ऐ। दिक्खो किन्नी सुंदर जगह दस्सी वाल्मीकि ने कि जिनके श्रवण समुंदर समाना, कि जि'यां समुंदर दे बिच किन्नियां नदियां मिलदियां, गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी, लेकिन कदें समुंदर ने आखेआ कि मेरे च नेईं आओ, जां समुंदर च कोई बाढ़ आई, समुंदर फिर बी शांत ऐ। इ'यां गै मतलब भगवान वाल्मीकि आखा दे कि हे राम, जि'यां समुंदर च हजारां नदियां मिलदियां, समुंदर शांत रौंह्दा, ओह् कदें निं आखदा कि तुस मेरे च नेईं आओ। इ'यां गै जिंदे कन्न, जिंदे श्रवण थुआड़ी कथा सुनने गी तरसदे न, जिनेंगी सिर्फ थुआड़ी कथा दी भुक्ख ऐ, जिंदी कदें भुक्ख निं मिटी, गी आखदे कि असेंगी होर मिले सुनने गी, होर मिले, ओह्दे हिरदे बिच सीताराम दा वास होंदा ऐ, क्योंकि रामायण बिच वाल्मीकि ऋषि ने आखे दा ऐ। पैह्ली जगह एह् दस्सी, और दूसरी जगह दस्सी वाल्मीकि ऋषि ने कि हे राम, जिनके नेत्र साधु दर्शन को तरसते हैं। साधु किसको कहते हैं? साधु कुसा बेस दा नांऽ निं ऐ। साधु आखदे न सतगुरु गी। सतगुरु कुसी आखदे न कि जिन परमात्मा गी जानी लेदा ऐ, परमात्मा दी पहचान करी लेदी ऐ, जेह्ड़ा परमात्मा दे तत्व गी जानदा, उसी साधु आखदे। क्यों कि आखदे, साधु दे तू बोल मोती समझ, कि साधु दा हर इक बोल जेह्ड़ा मोती दे बराबर होंदा ऐ, ओह् इक इतिहास बनी जंदा ऐ। ते ओह् तां आखा दा कि जिनके नेत्र साधु दर्शन को तरसते हैं, हे सीताराम लक्ष्मण, उनके हृदय में आप वास करो। जे दूआ स्थान दस्सेआ, दिक्खो भगवान दे रौह्ने लेई स्थान केह्ड़े न, कि जिंदे कन्न तरसदे न भगवान दी कथा सुनने, समझी लैना कि ओह्दे हिरदे बिच भगवान ऐ। जेह्दे नेत्र तरसदे न साधु दर्शन गी, साधु मतलब सतगुरु दे दर्शन करने गी तरसदे न, सतगुरु दे दर्शन करी करी जिदियां अक्खां रजदियां नेईं, ओह्दे हिरदे बिच, हे सीताराम, आप वास करो। तीसरा उ'नें दस्सेआ कि जिदी बाणी थुआड़ा गुण गाई गाई थकदी नेईं, जिदी बाणी हर समें थुआड़ी गुण गांदी रौंह्दी ऐ, सीताराम, सीताराम करदी रौंह्दी ऐ, ओह्दे हिरदे बिच तुस वास करो। एह् वाल्मीकि ऋषि भगवान गी 14 स्थान दस्सा दे न रौह्ने वास्ते। फिर उ'नें आखेआ कि जिंदे घरें च अतिथि सत्कार होंदा ऐ, साधु ब्राह्मण दा सत्कार होंदा ऐ, उस घरा बिच बी थुआड़ा वास होऐ। तो दिक्खो, भगवान वाल्मीकि कोई लौकिक स्थान थोड़े दस्सा दे। भगवान वाल्मीकि गी पता है कि परमात्मा न, एह् ईश्वर न, इस मनुष्य अवतार लेइयै अपनी लीला करन आए दे न, अपना कर्म करन आए दे न। तो इस करियै भगवान कुसा बी रूप च आई सकदे न। आखदे न, "ना जाने किस भेस में नारायण मिल जाए।" तो केह्ड़े भेस च केह् पता केह्ड़ा नारायण रूप ऐ। इस करियै जिसलै साढ़े अंदर समदृष्टि होई जाग, जिसलै अस इक इंसान बनी जागे, तो अपने आप गै परमात्मा साढ़े पर किरपा करग। अस इंसान निं रेह् दे, अस बड़ी किस्में दा कचरा अपने अंदर पाई लेदा। कुसै बंदे गी कोई पुच्छो कि आप कौन हो, तो बोलता है, "मैं फलानी सभा दा प्रधान।" कुसै गी पुच्छो कि आप कौन हो, "मैं फलानी सभा दा सैकटरी आं।" कुसै गी पुच्छो, "आप कौन हो?" "मैं फलानी सभा दा, मतलब, मैंबर आं।" लेकिन उसी एह् पुच्छो कि तूं इंसान निं ऐ?" तूं आखग, "इंसान ते मी है गै ऐ, एह् कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़ी ऐ।" अज्ज बंदा इंसान बनने च खुश है निं, लेकिन हंकार गी प्राप्त करी लै दा। और इ'यै हंकार इसी गालदा जा दा, इ'यै हंकार इसी परमात्मा कोलू बेमुख करदा जा दा। इस करियै ईश्वर ने जिसलै तुगी दुनिया च भेजेआ ते इक इंसान बनाइयै भेजेआ हा, और जिस दिन तू दुनिया च जाना ते इक इंसान ने जाना। इस करियै तू जिन्ना चिर इंसान बनी रौह्गा, परमात्मा दी तेरे उप्पर किरपा होंदी रौह्ग, ईश्वर दी किरपा। अपने मान गी गुआ, कुदे अग्गें गुआ? गुरु चरणें च। जि'यां उ'नें आखे दा ना कि गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान, के गुरु पद पंकज सेवा, मतलब गुरु दी आज्ञा दा पालन कर। अगर गुरु कन्नै झूठ मारगा ते जरूर नरक च जागा, क्योंकि गुरु मनुष्य रूप विच परमात्मा ऐ, ईश्वर ऐ। गुरु कन्नै कदें झूठ निं मारना। जिस दिन अस गुरु कन्नै झूठ मारने आं, उस दिन गै साढ़ी नरक जाने दी त्यारी होई जंदी ऐ। बाकी झूठ मारो, लेकिन सतगुरु कन्नै झूठ निं मारो। जि'यां दिक्खो कि सतगुरु बुलांदा, अस झूठ मारी ओड़ने आं, फिर साढ़ा कि'यां कल्याण होग? जमराज ने जिस दिन बुलाना, उस दिन साढ़े कोल झूठ बज्जग? नेईं बज्जग। ते गुरु ने जिन साढ़ा कल्याण करना, जिन सानू इस भव सागर चों पार करना, ओह्दे कन्नै अस बार-बार झूठ मारा दे आं, फिर आखने आं, "साढ़े उप्पर किरपा करो, साढ़ा हिरदे साफ करो।" कि'यां साफ होग? झूठ ते अस आपूं मारा दे आं, साफ कि'यां होग? इस करियै तां उ'नें आखे दा ऐ कि जिन्ने धोड़ी साढ़े अंदर एह् समझ निं आई, जिन्ने धोड़ी साढ़े अंदर एह् विश्वास निं होआ कि गुरु जेह्ड़ा ऐ राम ऐ, राम च ते गुरु च कोई फर्क निं, ते एह् अस समझगे ते साढ़े अपने आप गै झूठ बज्जना बंद होई जाग। जिसलै झूठ बज्जना बंद होई जाग, परमात्मा दी किरपा होना शुरू होई जाग। गुरु बुलांदा, अस 100 झूठ मारी ओड़ने आं, ते लेकिन जिसलै फिर आखने साढ़ा कल्याण होग, ओह् कि'यां होग? कदें बी निं होई सकदा। इस करियै तां आखे दा ऐ, संत कबीर ने बी आखे दा ऐ कि साधु गी पहचानना, आखदे ना, ब्रह्म ज्ञानी, ब्रह्म ज्ञानी बोलो जग नारायण भगवान की जय।